रविंद्र। हाँ माँ। लिया रिपोर्ट? के बताया? रिपोर्ट भी आ गई, फिर उसकी लिखावट ना बदली। के कहवै है? इब काले बिस्से ढाळ के माँ ना बण सकदी। अरे पेट तो दाऊं दिखै था। गैस गास होगी। गैस गास होगी? जो आप ही सोचा कोनी माँ वो। तो क्यूकर बात बनेगी? घर की वंशबेल भी चालै क्यूकर? जब डॉक्टर साफे नाट गया, कदे माँ मने कौन सका, बांझ सै या। किम बात होई या, बांझ है। मैं तो न्यू राजी हो रही थी। पढ़ना भी कोनी, पढ़ाऊं तो देख ले ले। डॉक्टर ने लिखा तो सही है लिखा होगा। वह के इतने इतनी पढ़ाई कर रहे, वह के वो झूठ बोल रहे हैं? वह तो झूठ बोल भी दे माँ, फिर जो मशीन सै ना, वह झूठ ना बोल रहे। म्हारे के करम का कांकर अड़ रहा है, इस तै पाछै आड़ी बहू दो दो बालकां की माँ बन गई। ये तो मेरे करम फूटने थे, फूट लिए। ना घर का रहा, ना घाट का। और खावै डंग बड़ंगा, इसी हो रही है, ढाबा आले कुत्ते बरगी। हाँ तो ठीक सै, और खुआ दिए। तेरे तो या आस थी भाई, काले खुशखबरी आवे आवेगी। अरे कौन लुगाई न्यू नहीं चाहवे कि घर में पोता पोती हो जा? तो चाहना तो हो गया के? चाहना तो हुआ तो कोनी, फिर इसमें मेरा के कसूर है बेटा? कसूर तो मेरा तो इसा जी करा, पकड़ के चोटी घर तै बाहर मार बगा के ने। हाँ, मेरा बाप रे। पड़ा रहेगा तेरा बाबू, एक दो बारी छो में आगे रह जाएगा। हाँ, इतना आसान सै यो। चाहूँ तो मैं भी सूं, छूट जाए इसतै पंडा, तो छूटा कोनी। के करया जा भाई? बस। किसे और स्याणा सेवड़ा का दिखा ले फिर। ना, तू लेके कित गई थी? लेके तो गई थी उस पर टिब्बा वाला मंदिर पे, उड़ै तागा बांध आई। के बेरा इब अगली का मन में विश्वास ना होगा, ना तो दुनिया के काम बना उड़ै। माँ, सही तू चांद का तागा बांध्या, फिर अपने घर में चांद ना खिले। मतलब अपना घर में चांदना हो कोनी? कोई चांस ही कोनी माँ। कोई बात नहीं, बहुत होली, सातवीं साल लागी दवाई खुआंदे खुआंदे, घर थोथा बना दिया। चाल, उसने मैं पूछूंगी, आज कै तो वा रहेगी इस घर में, और ना मैं रहूंगी इस घर में। हे माँ, दिखे सै ढंग, रहनी तो वा इस घर में, बाबू अपने धक्के मार सके है। कोई बात नहीं, फिर मैं चल जाऊंगी। तो उसतै के समाधान होगा भी माँ उसतै? अरे आप लिकड़ जा माँ बेटा, राख लेगा, क्या का सारा रखेगा, समाधान यो ही सै। मेरे तो कुछ समझ में ना आ रही। तू आ, यो मने दे दे रिपोर्ट, तू के आ, मैं आपे देख लूँ। न्यू कर, वो उसकी रामधन की बेबे जा सै, उसने जा 50 रुपये दिए। हाँ, धर्म करवाए जाए कितना, फल तो आप ही मिलना नहीं सै। अरे वा रामधन की बहू आए गेड़े सूट धर के जाया करदी तेरी बुआ के। चल्या जा। चली जा हूँ। मेरा तो कित्ते जाण जी ना करदा, जी करा गल में जेवड़ा घाल जा। जा बेटा, और चा पी के आइए रे, और सामान होगा, बोला बतला होगा। बहू ने मैं देखूंगी। के चाली साकड़ लागे? मैं तो आप ने देखण जाऊं थी, कित होया है? कड़े जा था, खेत में जा रहा था और कड़े सै ठिकाना। मैं कदे बैठ गई हो ताश खेलण खातर। अरे ना, खेत में तो बरार माटी होगी, चोखा जेली पागी मन्ने उड़े। क्या बात होगी? बात क्या होती, चार लाठी लंबा सांप था, जी लिकड़ गया ना मेरा तो देख के। मन्ने तो कोठड़े तै बाहर लिकड़न दे रे बेटे, न्यू फण ठारया। मैं मर गया बस तो। अरे ठीक सूं, ठीक सूं, जब तेरे स्यामी खड़्या हूँ ना, मैं थोड़ी आऊँ खेत में तो मेरी खबर आवो। बावळे हो रहे हो के? किस तरह बोलण लाग रहे हो? अरे आड़े ना मारे। तो कित मारूं? कल फाग था बेटा, आड़े तो भूंडा काम कर रख्या ने। अच्छा। गलत फंस गया मैं। और नाटू थी मैं खेलण ने, जेवड़ी ले री थी वहाँ, असली पड़ी हर रहा। अच्छा, फिर तन्ने इंतजाम तार रख्या उसका। पूड़े बंधवाण ला रहा था कल वो। फिर मैं क्या करूं? वो नू बेरा पाटा मना जेवड़ी ले रही है, तो मैं भी बैठ रही आई भीतर। रंग रंग तो तार लिया तन्ने, के लाया ऐसा? ये जो वो ले रही है ना, वो शैम्पू, शैम्पू है, भगवान दे दे मन्ने भी। बाबा, इतनी रंगा के गैला होली ना खेली मन्ने, मन्ने तो पाणी गैला खेली थी। रंग तो मेरे लगाया कोनी किसी ने। रहण दे, दास के जमा लीली कर रखी थी कल। क्यों बावळे हो रहे हो? वो नीला वैसा रंग था वो। कैसा रंग था जी, बताइए एक बार, वैसा कैसा? जो नॉर्मल नहीं आग्रा फुल्ला था बना, वो वाला था। रहण दे, गोली मार के इन बातां का नहीं बता, तू जाओ की साकड़ बंद करके। मैं तो आप ने देखण खातर आऊं थी, घणी देर होगी, रोटी बना रखी थी। बना रखी थी, फिर खा ले। बाकी तन्ने देख के आधी तो भूख मेरी ऊं भाज जा। क्यों झूठ बोलण लाग रहे? माँ की सूं, जे झूठ बोलूं तो मेरा जी लिकड़ जा बाड़े। मैं काम कढवाणा चाहती, इतना पाणी मारा है, बता। हाँ, काम कढवाणा ने मन्ने तेरा भाड़ चलवाणा है खेत में, है ना? तो रुपये लेणे होंगे, रुपये खत्म होगे तेरे तो रहे। तो फिर दे दे, फिर पूछने की बात थोड़ी है। मैं कोन्या दूं। मालिक सै यार घर की, किसी बावली बात करे है, सारे काम तो तेरे पै पूछ के करूँ। मैं पता RBI में लाग रहा हूँ। परसों परले दिन 800 रुपये ले गए थे आप, उनका के करया? सौ काम हुए यार, दाल चीनी नहीं लेनी पड़ती ढूंढ के। दाल चीनी 800 रुपया में आगी, क्यों फद्दू काटण लाग रहा है? अरे। न्यू क्यों ना कहता दोस्तां में बैठ के बियर पिया है? तो फिर के बात होगी, ना पीऊँ के? बात के, म्हारे घर में ऊपर तै कमाई कोन्या पड़ती। तो यार देख, एक तो मन्ने छो मत आगे तू। ठाडू बोले ना, बस जी लिकड़ना हो जाए हमारा, जणो BP हो जाए ऊपर नीचे। श्याणा, एक एक रुपया बहुत मेहनत तै जोड़ा है। तो घर देख के कमा ले, जितनी सोड़ उतने पैर पसारया करे। तो और क्यूकर करां, करण लाग रे, मैं कमाणिया और तू खाण आली, टेंशन मत ले, दुनियादारी के कहेगी, काचे काट रख ले, चल तू। खाया अर पेट लिप्या, उसतै काम कोनी चाले। चल, चल, दो रोटी घाल दे। दो रोटी घाल दे। अरे घाल दे। जब ना कमाओगे, दो रोटी भी आनी मुश्किल हो जाएंगी। ले, देख, रूस के खड़ी हो। सुन तो, मेरी बात तो सुन। ओए। हाँ, ए महारानी। हाँ माँ। उरे नै आ जा। ले, पकड़ यो चिट्ठा। पकड़ ले। क्यां का चिट्ठा माँ यो? तेरे करम्यां का। मेरे कर्मा के? और खाखा झोटा हो रही, इसमें न्यू लिख्या सै अक तू कदे माँ नहीं बन सकदी, तो तेरा इब के करूँ मैं खाखड़ का? माँ, के कहण लाग रहे हो? जो इसमें लिख रख्या है, वो ही कहूँ सूं। इसमें लिख रख्या? ये खोए चढ़ रे, ये पेट देखिए जणू सातवां महीना सै, हैं? खा खा के ना समोसे अर पकोड़े, आज मन्ने यो ल्या दो, आज मन्ने वो ल्या दो, भुजिया अर बिस्कुट रे तू छोड़ा कोनी आग ने भी। माँ, न्यू किस तरह लिख सका है? न्यू लिख सका है। मन्ने मेरे धोरै तै बणाई है रिपोर्ट है। माँ, इसमें मेरी के गलती है? लात्यां के भूत बात्यां तै ना माने। मैं तो न्यू सोचूं न्यू ए मान जाएगी, पर तू अपनी औकात दिखाए बिना रहे कोनी। तेरी के गलती सै? गलती तो मेरी है अक तन्ने राख रही हूँ, साल सातवीं लागी। माँ, और भी तो किमे वजह हो सका है। और के वजह होती? मंदिरां में तन्ने दुखा ल्याई, पिंडारे तन्ने नुहा ल्याई, दलिया चराण की कहा था, 10 किलो पक्का दलिया खागड़े ने मैं चरा दिया और मन्ने खा ले। तो माँ, मेरे टेस्ट करवा, थारे बेटा के भी। मेरे बेटे में कमी बतावे है, हैं? तू आप आली देखदी कोनी, मेरे छोरे में कमी बतावे है। अरे ये रिपोर्ट तेरी है और इसमें लिखा सै अक तू माँ कदे नहीं बन सकती। तो इसमें मेरी क्या गलती है माँ? तेरी गलती यह है कि तू आड़े पड़ी है, डिग जा क्यों नहीं, छोरा का दूसर पीले हाथ कर दूं मैं। के बोलण लाग रहे माँ, आड़े तै कित जाऊंगी? कित जागी? मरे पाछे तो जागी ने। कर दूं काम है? ना माँ। कर दूं के? मड़ी बार लगेगी, जे सांस भी पाड़्या तो चुप रहिए। के करण लाग रही तू? जो मन्ने बहुत पहले कर देना चाहिए था। पहले कर देना चाहिए था। और? होगी के तो बहू न मारण लाग रही। या पढ़ ले रिपोर्ट, इसमें के लिखा सै? तो इसमें के लिख रखा है इसा? पढ़ ले। इसमें न्यू लिख रखा कि या कदे माँ नहीं बन सकदी। पढ़ ली होगी। न्यू बंद क्यों करे इसने? बाबू, इसमें देख ले, अक्षर लिख रखे हुए। जो भगवान ने लिख रखा। फिर एक बात बता, या बहू माँ ना बन सकती, तो इन्हें फांसी तोड़ेगी तू? जबान लड़ावे सै आसामी। जबान को लड़ान दी? ऊपर तो नहीं और कबरे तेरे छोरे में कमी होगी। मेरी बात सुन, खामखा बात का पतंग नहीं बना दे, ये रिपोर्ट उठाए तेरे। क्या करूं इसका मैं? ठा के धर दूं इसने और ढूंक बिछाऊं इसने। तो फिर मैं जामू, मेरे सर पर चढ़ रही, फालतू बात करे तू। तै बीच में आके टांग अड़ावे। बीच में ठीक आऊंगा, बहू न मारण दूं न्यू। माणस कितना होंगे मारण खातर, बकवास करना रही। आ तो इसने न्यू कह देना, वंश वेल चलाण का जुगाड़ कर लेगी। इसका हाथ में कोनी। तो माँ, मैं कड़ तै करूं, मेरा हाथ में तो बोला ही ना भीतर। हाँ, बोले। जा बेटा, तू कर ले काम, या पागल हो गई। क्या कहते हैं? और मेरा है। आगे आने तो अड़ने सब होगी। हाँ, मेरे भीतर वाली जे जागी ना आगे, बढ़ाई दूं उठा के ने। के करेगी? आग जाएगी। ये तो तेरे नहीं हो, मैं तेरा के कराए? तो चुप रह। और के? हाँ। हम बस चुप रह। न्यू कह दी ना चुप रह, तो चुप ही रह बस। फालतू बोलने की जरूरत कोनी। ठीक है, और भीतर अपना काम कर ले। के करेगा? जूता, बताइए। जूता वाले गाम कोन जा रे। अच्छा। हाँ। जूते वाले गाम ना जा रे। हाँ। तो मैं भी गाम ना जा रही, आड़े हूँ। तो भीतर न हो ले। तू आर ना करा जा। अपनी औकात में रह कर, मैंने आग लगानी इसके। मैं न्यू कहूँ घणी औकात, औकात ना करा, बुढ़ापा में हाथ उठ जाएगा। आ तो मैं के ठाली बैठूंगी फिर। रे रांड, उल्टा मारेगी तू। तेरी तो जमाए शर्म उतरगी, तने न्यू कोनी बेरा तेरा धणी सै के सै। मन्ने न्यू ना बेरा कि तू बीच में आके बहू घर मेरा बीच में रख। तू मैं पड़ी सी रांडे वाला मैं बात में। माँ, रोला ना करो। तू ए तो सभी गन की खाट। माँ, मेरे किमे कहा तो कोनी। कहवै भी कोनी, तू कसर भी कोनी, खा ले इसने। हे भगवान, या के सुणाई है? मन्नै के बेरा था कि माँ या खबर ल्यावैगी, राजी हो रही थी मैं तो। डॉक्टर बतावैंगे किमे न किमे तो। इस ताजी तो। बेरा ना कुण गेर गया ईंटां नै। गाम भी उत्ता बसा कसे। अरे टिंगर। हाँ बाबू। तन्नै न्यू बेरा पट गया था, अक रिपोर्ट में के आ रहा, तेरी माँ के हाथ में पकड़ाणी जरूरी थी, हैं? अक घर में कलेश करवाए बिना तेरै रोटी हजम कोनी होंदी? इसमें कलेश वाली बात ए कोनी बाबू। बात क्यां तै कोनी हो, तेरी माँ नै जीणा हराम कर राख्या बहू का। हाँ तो सही कर राख्या है, के गलत कर राख्या है फिर? हे भगवान, अरे तू पढ़्या लिख्या अनपढ़ आली बात करण लाग रह्या है, और रिपोर्ट बदली भी जा सकै है, बाबू। किसी और की आएगी वो अपणे घर में। हाँ, पहली बार रिपोर्ट थोड़ी आई है, 10 रिपोर्ट करवा ली। फिर 10 रिपोर्ट करवा ली तो उसका मतलब बहू नै मारोगे, हैं? जी तो इसा ए करै है। मेरी बात सुण ले, जी आली, जब उस बहू कानी लखा गए ना, तो सारा कुणबा कानी हो जी, देख ली तो। सिर पर धर के नाच ले उसनै, तेरे से। के बोल रहा है? के कह है? सिर पर धर के नाच ले। मेरी बात सुण, बेटा तै प्यारी हो बहू, तन्नै बेरा सै कि नहीं? हाँ तो जामै कोनी मकोड़ा भी, के करूंगा उसका? फिर ना जामै है तो, और जब तेरी माँ के तू नहीं होवे, तो तेरी माँ नै फांसी तोड़ दूं मैं। बेशक, फिर फायदा भी क्या था माँ का? के जरूरत परथाले की फिर? एक बात पहले नहीं चला बाबू। न्यू बता, तू पढ़ा लिखा है क्यों रे? हैं? तू अनपढ़ आले काम करण लाग रह्या। अरे तेरे तै तो हम अनपढ़ अच्छे, हम सारी बातां समझा दो सां। तो बाबू, गाम समाज में अनपढ़ पढ़े लिखा किमे मायना कोनी राखदा, इज्जत मायना राखै है। उस बहू का बालक नहीं हुआ तो तेरी इज्जत गई? कती जा ली। खत्म हो गया तू। सारे यार दोस्त टोकण लाग रहे हैं बे। अरे कद सी होगा, मामी कद सी चाचे तो फिर तेरे यार दोस्तां नै फूक दे ना, न्यू कह भाई रिपोर्ट आ रही है, तेरी भाभी का बालक बुलक ना हो सके, ये ले। अच्छा। हाँ। बता दूं ना, और बेइज्जती करा लूं फिर मेरी, हैं? अरे इब तेरे घर में रोज जूत बाजैगा, इज्जत बनेगी? मेरी बात सुण ले, जाग गया, रिपोर्ट सुण ली मन्नै, यो जिक्र सुण लिया, तो तेरी देही बखान नहीं बाबा, रांड तो मेरे बस की बात कोनी, मन्नै बेरा है, अक वा उसर सिंडी रहो, किसे की ना मानै, फिर तो छोरा अपनी खैर मना लिए, और ये जचा के ना खड़ा हाँ, देख लिया बाबू, मरवावैगी एक दिन वा। इसकी पेटी का। बाबू नै बेरा पाट के मेरे सिर पै आया है, न्यू कोनी के उसनै कह दे किमे, कती चाला पाड़ दिया इस लुगाई नै तो, ना जीण दे ना मरण देवै, ना घर का छोड़ै ना घाट का। आज लूंगा खबर उसकी। जिंदगी अधूरी होगी इब तो, जीण का कोई महत्व कोनी रह्या मेरा। मर जाऊं तो ठीक रहूं। तो इसमें मेरी के गलती है माँ, इननै समझणी चाहिए या बात तो। सारे टेस्ट करवा लिए, सारे टेस्टां में ये किस गेल्यां माथा मारै थी? किस गेल्यां माथा मारै थी? मेरी खड़ी हो। माँ तै बात करूँ थी मैं। के बात कर थी उसतै? इस घर में मर रहा है, कोई रोण लाग रही है? तेरे तै बात करूँ हूँ। मरा तो कोनी है। हाँ तो मरवा देगी तू। मरना पड़ेगा मन्नै तो। तू कोनी मरै, हम मरांगे सारे। ताम क्यों मरोगे? बात पल्लै पड़गी न्यू। स्याणा, इसमें मेरी क्या गलती है? मैं गलती मेरी के है? म्हारी सै गलती, उड़ै सेहरा बांध के चल गया थारै। जा, मैं कोनी चाहूँ कि अपणे भी घर में बालक हो। ये निशानी मन्नै दिखण ना दिया, आड़ै इन्नै बाहर फेंक दे किते, आड़ै टांगी रख इन्नै। मन्नै उस दिन था वो, जिस दिन तेरे गेल्यां फेरे होए थे मेरे। इतने ताते ना खाओ स्याणा, कोई बात कोनी, अपणा बालक ना हो तो अनाथ आश्रम में तै ल्यावां। बिराणा खून ल्याके अपणे घर बिठा दूं के? उसमें तो धर्म का ही काम हो, बिराणा के होता हे उसमें? धर्मा की देवी डट जा। धर्म होगा या धर्म कर्म की बात करै है, शकल की सुथरी है कोनी। एक बारी तम थारा टेस्ट और करवा के देख लो। अच्छा, मेरे में कमी सै के? स्याणा, कमी ना बतांदी, एक बारी बहम लिकड़ जागा। मैं तो बस हाथ जोड़ के थारे तै या बात कहूँ, एक बार टेस्ट करवाने में के जा सै? मैं काढण आला हूँ तेरा बहम, दे लठा, दे लठा, देही बधा दूंगा तेरी। स्याणा, माँ बाजै सै वा मार दे है, ताम भी मार दो। देही बधाण में के कमी छोड़ राखी है? फालतू ना बोल, मर जाएगी मेरे हाथी, समझ गई ना? थोड़ी राख चुप। कोई माँ नै बीच में ल्यावै है। अर बाबू तै के कहवै थी तू? ना स्याणा, मन्नै कुछ ना कही। मेरे सिर चढ़ गया फिर बाबू, बिना बातें। मन्नै तो कुछ भी कोनी तेरी करामात है सारी। मेरी के करामात है स्याणा? इसमें मेरी के कमी है? तम सारे बाजो हो, मन्ने क्यों कहो? तो और किसने कहवां? तेरी माँ ने कहवां के? वा बैठी के आड़े? चुप कोनी हो के? चुपे हूँ स्याणा मैं तो, किमे कोनी बोलूं। चुप हो जा, बाबू आण आला है। जे उसके स्यामी न्यू रोंदी चल गई है ना, मेरे तै बुरा फिर कोई नहीं होगा। कोनी रोऊं स्याणा। काम नहीं कोई घर में? जा काम कर, जा। बस फोन चलाई जावे, आगे नै मर ले। बाबू। हाँ। के करो थे प्लाट में? करूँ के था, न्यू देखूं था एक भैंस और ले आवां, जो उरे किमे ढंग तै हो जाए तो काम धाम। देखिए पेड़ पाड़ सूखे पड़े हैं। मैं तो न्यू मान रहा था खेत में जा रहे होगे, खेत में देख के आया मैं तो। अरे खेत तो ठीक है, सूखे पेड़ घर में भी अच्छे कोनी होंदे। तो कटवा दूंगा बाबू इन्हें। इन्हें कटवा दे रे, चौके चाके लगा के ना एक ढाला सा बना दे, ताकि एक भैंस और ले आवां। भैंस बतेरी अपने, चार पांच भैंस रही, के जरूरी है? खामखा क्यों डांगरां में डांगर हो? काम तो जितना करे ना उतना ही अच्छा हो है। इस उम्र में बाबू आराम तै बैठ के खाणा है, क्यों सोच रखा करे खामखा की? अरे काम गेली करम हो है। करम तो ठीक सै बाबू, तू न्यू बता दे, उस साजी ने भजाणा चाहवै के? क्यों, मन्ने उसती के कह दिया? इब भी कसर रह रही है बाबू, जब बा भूल जाए किमे काम बताऊं तो। परसों न्यू कही थी रे मन्ने, अक उड़ै साहिल का बाबू बीमार है, रपिया रपिया चाहिए थे, दिया ध्यान उन पै? अरे तो पीसे आए कोनी सै, अर उसके बाबू तै मन्ने कह दी थी, अक एक दो दिन में आवेंगे पीसे, फिर दे दूंगा मैं। घणी दिक्कत हो रही है उसके। Our new बता दे, अपणे धोरै काम करे, आपां तो सारा दिखां आगे पाछे उसने। तो सारा दिखा तो मैं नाट्या कड़े हूँ, मन्ने तो न्यू उसके बाप तै कही भी थी, भाई एक दो दिन में दे दूंगा मैं। कोई सब लेके दे दे ना तो धोरै, के बात होगी? ठीक सै, चल उसका तो मैं कर दूंगा, मैं ठा के ले आऊंगा संदीप पै, और के करूँ पीसे। चलो ठीक है फिर, चाय पानी बना रखा घर के, मैं चाय चू पी लो। हाँ, चाय पी लो। इसने यो सुलझा दे। सुलझाणा नहीं, मैं इसने काट के आऊँ, सूखा पड़ा है यो। हाँ, इसने काट दे रे, एक दो और पेड़े काट के ना, और एक भैंस की छाया सी बना दे, ताकि एक और बांध दियां। ठीक सै, पूछ लियो, मेरे मामू ने पूछ लिए, बढ़िया भैंस है। ठीक सै, वो मैं आप कर लूंगा, मेरा काम है। कुआड़िया कड़े इसका मैं इधर है के? हाँ। हाय। हाँ ताई। दो चार दिन और डटेगी के? ना ताई, जाऊंगी, दिखे कोन्या, प्रेस मारण लाग रही कपड़्यां के। प्रेस तो मारण लाग रही, फिर तेरे के काम सै, डांगर राखे कोनी, बटेऊ तेरा नौकरी लाग रहा, टाबर तन्ने हॉस्टल में छोड़ राखे। पाँच चार दिन और रह जा तेरी माँ धोरै। ना ताई, घर संभालना पड़ेगा। घणे दिन हो गए आई नहीं, थोड़ी आई थी, 10 दिन हो गए। तू तो बेबे आवां जिब न्यू गिणन लाग जा दिन। अक भाई आज 10 दिन हो गए, आज 11 दिन हो गए, आज 12 दिन हो गए। ताई, मेरी माँ का जी को लागे मेरे बिना। अरे या माँ। इसका तो लाग रहा है। प्रीति। ताऊ राम राम। राम राम बेटा, मैं न्यू गया छोरी अपना घर संभालने की बात करे, तू भी संभाल ले। क्यों हो गया ताऊ? मेरे ताई ने तो घर संभाल रखा है। ए, आड़े बैठी आए के ना, घरां काम कोनी के? 2 मिनट आई सूं, इसकी माँ ने पकौड़े बना रखे थे, वे चाखण आई थी मैं तो, गेल गेल आया है। पकौड़े आपने बना लेंदी, को नाटै था तन्ने? हैं? तू भी देख मैं चरदा आया होगा। के चरदा हूँ? पड़ी रही खेल हो, मार्या फाका और के करूँ? ले डूब ले। के है? मेरा गेल गेल, गेल गेल बाछड़ा ज्यूं। प्रीति, बेटा, तेरी ताई ने समझाओ ने। न्यू बता, ये वो बोड़िया है घरां। तेरे ताऊ ने समझा दे बेबे। हाँ, मन्ने समझा दे, बालक सूं। बालक ही भुंडा तू तो। बालक सै के ताऊ? या बालक तो यानी ये 2 महीने की। देख ले। और के? हाँ, करड़े बना रखे हैं। पर मन्ने के बनाए हैं? ले दे दे मेरे। मेरे जाड़ दांत सै करड़े बना रखे। तेरा के न्योरा है? छोरी ने बनाए हैं। इसकी माँ ने बनाए हैं। इसकी माँ मेरी किमे कोन लागदी, मेरी बढ़िया लागे है। ओहो। कह दियो मेरे ते। के काम आया, न्यू बता ने। ए छोरी। हाँ तो। मेरे एक कुर्ता पजामा प्रेस मार दी क्या? या प्रेस मन्ने दे, इसका मुंह कैसे दूं? ए ताई, इसके गेल क्यों ही? कदे तो राजी बोल लिया कर। हरियाणू खामखा बाड़ू रे, जा धणी बीर साहब है। ओहो, राजी ने तेरे तो फूल झड़े है, बोल राजी बे। माँ आई जिब तू बड़ी न्यू कह, जो तेरे तो मन्ने न्यू बता ना के काम आया सै। काम किमे कोनी करता। मैं तो ना जाऊं घरां। क्यों? थोड़ी घणी देर बैठण दे मेरी ताई ने, इबे तो आई है। ए, थोड़ी घणी देर कोनी ना, चलो तुम दो चार माणस रोटी टुक्का किमे। चा चढ़ा रखी इसकी माँ ने, मैं चा पी के आऊंगी। चा? चा अपने घर पीवां, चाल के समझा तो यो घर कोनी के ताऊ थारा? घणा मीठा बोलण की जरूरत ना है। मैं न्यू कहूँ, मन्ने बेरा सै, बाहर तो बेबे यो तन कोन टिकण दे मन्ने। अर भीतर उसका काला माथाली का मुंह दिखे, बड़दी का अर लिकड़दी का। प्रीति, बेटा, बहू के काला माथाली हो है, बहू आज राजी बोल्या रे, देख ले। तो भली भी कोनी वा। क्यों? बुरा माथा भी जिदे हो, जापा मत उठे। कै के जापे काढ दिए? तू बता बेबे प्रीति, सातवीं साल लागी ब्याह ने, भूंड भी ना होया है, के करेगा उसका? जांड बनाओगा के उसने? ए ताई, बालक होना तो भगवान का हाथ में। देख, डॉक्टर नाट गे, न्यू बोले कदे माँ ना बन सके। अरे, और यो तेरा ताऊ ने यो समझा ही कोनी। या छोरी कितनी स्याणी स्याणी बात कर रही, तू भी कितनी सीख ले बालक। या भी अपना रविंद्र तै पाछे ब्याही थी, और इसका भी बालक हॉस्टल में रहे हैं। तो भगवान की मर्जी है, क्यों लाडो? ये ले, बन गई बात। आज मैं न्यू कहूँ, आड़े लोगां घरां जुलूस ना काढ मेरा। मैं जुलूस काढ काढ, मैं देख प्रीति राजी हो कहूँ बेटा। के कहा था उस दिन, इस तरह रांड गेल क्यां ने माथा मारा, इस तरह रांड गेल क्यां तेरा बाजा। अरे धणी बीर सा, न्यू होंदी जांदी रहा करे, सारी बातां लेके नहीं बैठा करदे, स्याणी है तू, समझदार राजा। मन्ने न्यू बता बेबे, तेरे ताऊ पे एक हाँ भरवा दे, उस बहू ने कढवा देगा घर ते। क्या तै ताई? बालक कोनी होंदे, उसका क्या करांगे? फिर नू बता, वा कित जाओगी? ये स्याणे सेवड़ियां के, डॉक्टरां के, देसी नाड़िए वैद्यां के, सारा दिखा ली। अरे वो छोरा रिपोर्ट करवा के ले आया, उसमें न्यू लिखा आ गया साफ साफ कि या माँ नहीं बन सकती। क्या करांगे बता उसका? एक बात था, कोई पंडित जी आके न्यू कह दे, तू तड़का मरेगी, इसका क्या मतलब होया? फिर मर के तो अगला लोके जाना से, किते और जन्म ले लेंगे, कोई मन्ने न्यू तो कोनी कह सकदा, और तेरा बालक कोनी होए। पड़ी रह तू, रांड घरां ले जाने की सही कोनी। जा फिर, मैं के गेल गेल बुला के आई थी तने। देख ले बेबे तेरे ताऊ के काम, लुगाई वाली बातें में फट पाचरे मारेगा। फिर ताई तू भी तो समझण की कोशिश कर ना। के समझूं बेबे? तो जरूरी थोड़ी है, बालक हो जाएंगे टेम का अकॉर्डिंग। ये कद होंगे वो टेम का अकॉर्डिंग, कद होगा? बाबू का भी भूंडा रासा है, जाओगा खेत में, ले इंजन की ताली भी आड़े टांग के जा। भूल गए? अरे बाबू था खेत में था यार, भोके में कित्ते वो टांग के चला जा, फिर न्यू कहेगा वो खूगी, वो को ठा ले गया होगा। बाबू का दिमाग ही सारा हो रहा है। तू क्यों कर गया मैं? मैं न्यू कहूँ थी, घरां जाना मैं। हैं? घरां। दिमाग खराब हो लिया के? घरां जाना है, मैं राड़े में क्या करूँगा? आप अड़ रही हो। ये आप ठा ले जावां। हाँ, न्यू क्यों कर रही हो? बोले आप अड़ रही हो, तू बड़ी स्याणी। आप पोहा खावां दोनों बाबू बेटा हैं। क्यों, मेरे बिना जी नहीं लागता के? ना, कोन्या लागता। अरे तेरा जाए पाछा ना, ये ढूंढ में भूत बाबा हुए। आगी समझ? अर तू बाज बाज के कह दे कि मैं घरां जाऊंगी, हैं? तू सही है भाई। जब मर जाऊंगी मैं, जब के करेगा? जब भी तो रहना पड़ेगा। पहला तू न्यू कर, लगन कर कि मैं ल्या के दूंगे को गोली गाली जहर की। आधी आप खा ली, आधी मन्ने दे दी। हर बार का बहाना तेरा यो हो है, जब भी मैं तेरे तै न्यू कहूँ ना कि मन्ने घरां जाना है, तो तेरे मुंह पर सिर्फ ना हो है। तो यार फिर के करूँ, न्यू बता, जी ना लगता ये ढूंढ में, तेरे बिना कौन दिखा हमने? फिर मेरा भी तो जी ना लगता। कितने दिन हो जाए अपने घरां गई ने, आज तो जा लेण दे। तो कोई बात ना, एक वो साजी दी कह रखी है, वो भी बाहर है, घर का काम कौन करेगा? बाबू ने कह दूंगा, मैं गेल्यां चाल पड़ूंगा घर। रोटी बना के धर जांगे, खा लियो। मतलब तुम मन्ने गेल्यां कोन लेके जाओगे? ये मैं ससुराल भी नहीं जा सकता। मुश्किल तो बिल्ली का भागा छिक्का टूटा है, घी बूरा खाने का मौका मिला है, उस समय टरका दे ना, मैं जाऊंगी। गांव में के कहेंगे लोग? के कहेंगे? देख गुंजन का बटेऊ गैल गैल आ गया, इका जी ना लागता। और हर रोज बटेऊ अच्छा कोनी लागता जाता। कदी जा लिया, ब्याह पाछे तीसरा चक्कर की जाने की कहूँ मैं। मान जाओ ना जी। हर रोज है, और वो तेरा काका ताऊ के सारे बुलाए जा हैं, आंदा कोन्या रिश्तेदार, आंदा कोन्या, उन्हें तो बहाना मारूंगा, न्यू के बताऊं तेरी बेबे तो मेरी भी इच्छा है कि मैं अपनी फैमिली गेला बैठ करने के लिए दुख सुख की बतला सकूं। तेरी गेला तो चौबीसों घंटे रहूं। अच्छा, मन्ने के दुख कर दिया भाई, बताइए। जेली मारू हूँ, अक चक्कू मारू हूँ, बम्ब गोली के मैं और मार दिया तो भी बता दे बदो। मैं अपने दुख की बात ना कर रही, मैं उनके दुख की पूछ लूँ, अपनी खुशी की बता दूँ। ये थोड़ी ना कि तू मन्ने दुख दे रहे जब मैं बात करूंगी। अच्छा, तो इब घर के दुखी सोचा कि तू घर के दुखी होंगे। ए, किसी बावली बात करे जा तू। मेरी कॉपी ना मारे। और क्या करूं? सिखा तो तन्ने, ये आंगली नीचे कर ले रे एक बार। क्या हो गया? इब नू कह दे, या भी मोस दी मेरी, चढ़ा दी चूड़ी इसके। छिल रहा है मेरा हाथ। के लग गया? पट्टी करवा के ले आओगे? ना। ना, देख, माड़ी सूल चल रही है। अरे, गुड्डिया ना है मोम की, ठीक से? अरे, चल पड़े, मैं भी चल पड़ूंगा। राजी? आप ना जाओ ना, गेला आई अर गई बस। आई गई, नू कर जा, जा तू, काम करने दे मने। जा, आ मत जा यार, इतना मैं लेण नहीं आऊँ, ठीक से? बुरा मान गया आप तो। तो और क्या करूँ? मान के तो किसी साले की राजी नहीं, जब मैंने नू कह दिया ढूंढ में जी ना लग गए। नुहाई भी होगी मेरे तो। क्या निपटे ना है काम ही बताइए। सवेरा की बैठी थी आड़े। सवेरे की आई थी स्याणा, डांगरां का काम घणा हो जा है। मैं न्यू कहूँ, या भैंस ब्याण आली हो रही है, इसने बेच दो ना, किमे काम भी कम हो जाएगा। हे भगवान, तेरे तो किमे होणा नहीं। ये कम से कम पाडी पाडा ले आओगे, या खुशी तो मना लेंगे हम। बेच दो, मुश्किल तो देणा होगा। मेरे कानी भी देख ल्यो किमे, मेरी आंसू ना रहंदी इतनी। ले, दीदे पाड़ पाड़ देखण लाग रहा हूँ मैं तो। मेरे कानी देख लो, काम तेरे पा नहीं बनता, बालक तेरे पा नहीं जामे जांदे, करा के देवी तेरा। स्याणा, मैं ब्याही आ रही हूँ, लुगाई हूँ थारी, न्यू ताने ना मारया करो। थारे ताने सुण सुण के लोग तो आपे कहेंगे। तेरा कुछ होणा नहीं, हम साला कहण ते गए, के जमाना है। स्याणा, न्यू कहा कर। हाथ ना ला कर, दूर खड़ी हुई बात कर लिया कर। लुगाई का माणस इज्जत ना करे ना, तो घर में उसकी कोई इज्जत कोनी करे, अर मेरी कोई इज्जत ना करण लाग रहा। इज्जत आला काम कौन सा करे तू? अर तन्ने मेरी कौन सी इज्जत छोड़ दी? पूरा गाम राम मेरे पे थूकण लाग रहा है बे। मैं कोई गलत काम ना कर दी कि थार पे गाम राम थूकेगा। एक बालक ए तो कोनी होवे, अर बालक ना हो तो इसका भी समाधान हो जाएगा। मेरे मामा के चार छोरी हैं, एक छोरी गोद ले लेंगे। सलाम है तेरी सोच ने तो। रो खर्चा करो, लेके बिठा दे आड़े तू छोरी, और फिर उसने पढ़ाओ लिखाओ, फिर उसका ब्याह करो, फिर उसके अगले खसमाने ओटो। तौबा तौबा। छोरी खर्चा ना होंदी, लिछमी हो है छोरी तो। अरे। जिस घर में छोरी हो ना, वो घर स्वर्ग हो है। तू लक्ष्मी ना लक्ष्मण ना, तेरा के करां? टेटवे बहा लो तेरे पा बस किसे टाइम पे, काम तेरे पा नहीं बनना। रोना तो मन्ने चाहिए। मेरे कानी तो देख ले स्याणा, मेरे देख कितना तकड़ा बुखार हो रहा है, चक्कर आने लाग गए मन्ने। सीली हो रही सै कती, बुखार आला माणस ताता पाया करे। हाँ स्याणा, तमने मेरी इसको कुछ तो ना। बहाने करवा दो, बहाने काम तो बचण के। अरे वो गां देख, गामड़ा में तो पड़न लाग रही है, वा ना दिखी तन्ने। मारया ना करया करो, मार खाण की हे देवी, ले तेरे चरण धो धो पी लूंगा मैं तो। एक बालक जाम की दे दे मेरे ताई, कोनी मारूंगा। मैं बालक कित तै ल्याऊं? बालक ल्याण के जी में हो रे, तो कदे का ल्या दूं रे, मेरे हाथ में कुछ ना सै। मेरे तो हाथ में घणा ए कुछ है। तू एक काम कर, थारे गाम जाई बैठ जाना है। और तू के कहो है, बालक नहीं हो, वो भी लुगाई जीवे हैं, है ना? तेरे माँ बाप का तू नहीं होंदी, तेरा भाई नहीं होंदा, फिर पूछा ना के दर्द हो है। फूक दे उसने छाया में, नीर दे। एक आधा काम तो कर लिया कर देवती। ये फंड तो करे ना, ओला हाथ का चेप दूंगा मैं, चिप्पी पा जाएगी धरतिया में। ए भगवान, मन्ने के पाप करया था इसा, जो इसी सुणन ने मिले है। माँ, माँ, ए माँ। गुंजन। खड़ी हो ले माँ। हे, आँख लागी थी बेटी। ठीक सै? ठीक सूं जमा, तेरी सुणा। एकली आई है के बटेऊ आया है? माँ, एकली आई सूं। वो तो घणी जिद करे थे, मैं भी चलूंगा, मैं भी चलूंगा, मैं नाट गई। फिर आ जांदा, के बात हुई, मिल जावे। और ठीक ठाक सै ना? हाँ माँ, भाभी कित सै? हैं? कुआं में पड़ रही सै भाभी, तन्ने भी तेरहवीं बात पावै सै। अड़े जा रही किते बाड़ा बटोड़िया में। तू मेरे तै बतलाण आई सै, भाभी तै बतलाण आई? माँ, मिलण तो मैं तेरे ते आई हूँ, फिर तू नू क्यों करण लाग रही है? अर तेरे ते पाछे भाभी ए तो है मन्ने। ए, मेरे ते पाछे सै भाभी, भाभी ते पाछे के सै? आगा आगन गेल्ले पूला। ये ले, भाभी मर जाएगी तो आड़े किमे कोनी, भतीजा ना भतीजी। माँ, बावली बात ना करया कर, जब उसको होणे होंगे हो जाएंगे, वो तबीयत ना तोड़या कर। छोरी कान दे, वा रामायण शुरू कर दी, इसका भी भगवान भला करे। हे भगवान, इसका मतलब तो मैं ताण लगा रही सूं न्यू, और मैं न्यू करूँ, मन्ने पोता पोती चाहिए। तन्ने लोरे चाहिए है, आड़े कोई ताड़ियां तो तोड़दा ना, खामखाई बकवास। सबे ने चाहिए, लुगाइयां का गीत गाण जाऊं ना, जिब मेरा का जिक्रा करे। तो टाल कर दे जाण की, जब लुगाई ढाल के जिक्र करे है तो। और बेटा तू तेरी सुणा, तू ठीक ठाक सै ना, या तो न्यूए करे जाएगी। के सुणाऊं बाबू, तुमने मैं भी ब्याह रखी हूँगी। हाँ, ब्याह रखी हूँ। अगर वो मेरी गैल इस तरह करेंगे तो बढ़िया लगा माँ ने? तो बेटी ये इसने क्यों, तेरे बालक कोनी के? और फिर कई दिन होए ब्याह ने? 1.5 साल ब्याह ना होया सै। ए, इसका दिमाग हो रहा है खराब, अर या और करे है। बोले, तेरा बालक कोनी के, तेरी छोरी, तन्ने बेरा कोनी। बे तेरे भाई के सातवीं साल लाग रही ब्याह ने। फिर क्या हो गया? वारी तो सवेरी तो नहीं हो जाया करे। करते ही सबर करे आदमी। 24 घंटे की राड़ घर का नाश करया करे माँ, आई समझ में? ए, ठीक सै, मैं तो किमे ना कहूँ बेबे। राम के नाम लिया कर, तक आज तो बालक होंगे। आज सब दिन कोसे जागी ना, तो नुए रहेंगे, घर में दीवा चासण आला नहीं रहेगा। कितने दिन लेऊं राम के नाम? सारी उम्र। मैं तो आई जब न्यू लागी थी कहण, हे मालिक भगवान एक पोता दे जीणा जागणा, भगवान एक पोता, हमने पोती दे दे जीणी जागणी, वाए बथेरी। पेट तो पाटा गली गा। डॉक्टर ने साफ न्यू कह दी, अक या तो माँ बण ए नहीं सकदी जिंदगी भर। 50 बर तो अपणा मुंह तै तू कह है, कम तै कम तू तो चुप राख ले मुंह नै। बटोड़ा में तो गोसे ढकना, कोडे पर छेड़ ले। मैं तो चुप ए सूं, तम बोल ल्यो, तम दे द्यो भाषण मने। हमने बोलण का मौका ए को देना, तू आपे बे बे करे जा। ठीक सै बाबू, रुक जाओ ने, आप भी शुरू हो गए माँ गैला। मैं तो रुक गया बेटा। एक तो चुप हो जाया करो। मैं तो चुप ए हूँ लाडो, मैं के कहूँ? यो चुप होणा नहीं होता। ठीक सै भाई, इस छोरी के चा पाणी प्या दे। प्या दे। पी रखी है मन्ने तो, रहण दे माँ। घर सर पर ठा रख्या तमने, बाहर ते आवाज जाण लाग रही है। ए साची कहणी है, माँ का माणिया लाग गया ही करे। माँ, उसने कोस्या ना कर, उसने आशीर्वाद दिया कर। डॉक्टर की कही ओड़ साची नहीं होती सारी बात माँ। सारी बात तो साची कोनी होंदी, पर एक बात तो साची होंदी होगी। के? ये बड़ी बड़ी मशीन लाए बैठे हैं, अक इसका या बीमारी है, इसका कैंसर सै, इसका टीबी सै, इसका लकवा हो रहा सै, इसका खून कम सै, इसका वो बल जणा लिकाड़ा सै, ये तो मशीन बतांदी होगी। देख, मन को कितना दिमाग चला रखा। तो वाए मशीन न्यू बतावे कि इसका बालक कोनी होंदी। तो वा मशीन भी तो माणसां ने बणा रखी होगी, वा के भगवान ने बणा रखी, उसमें गलती कोनी हो सके। एक बात है स्याणा, माँ। लुगाई तू होणा था, मैं तो आदमी हो जाए ना। मैं लुगाई हो जाए ना, तो सैनी को घरे बस जाए। माँ, एक बात की। कहिया क्यों जाड़े? ए, मेरी तो सुण ल्यो। के सुण ले यार, टेटुए को टक दिन सी जबान। बाबू, तू भी या बात ध्यान तै सुण ले। और गुंजन, थारे सासू ससुरे राजी हैं? भाभी, म्हारे घरां तो सब काम बढ़िया सै, सारे राजी सै, ना कोई लड़ाई झगड़ा। फिर तेरे जी नै किसा क्यों रहे हैं? मेरी किस्मत इसी है, किसे की गलती ना है, किसने के कह दिया, जिद किस्मत इसी हो। भाभी, मन्ने सारा बेरा है, तू क्यों दुखी रहे है अर घर में के चाल रहा है। पर भगवान ने जब औलाद देणी होगी ना, तो देगा, पाछे नै कोनी हटे। तो बस नुए तपस्या करे जा, भगवान एक दिन फल जरूर देगा। तमने मेरे ती दिलासा दिया है, यो दिलासा माँ अर बाबू और तेरा भाई देवै ना, तो मैं फूली कोन समाऊं। कैसा लग रहा है? बराबर में बैठे लिए, खड़े हो। मैं तो राजी खुशी नणद नहीं है मेरी। हाँ, तो खड़ी होके पूछ सके है। हाँ, तो के बात होगी रे? मेरे धोरै बैठ गई तो कोई पहाड़ टूट गया? ये घर में कोनी ब्याही आ रही? ये बेबे ब्याही तो आ रही सै, फिर करें ठोक सै यार। भाई, ये तेरी गलत बात है। बेबे, मेरी सही बात सै। ना शकल सुथरी, ना काम अच्छे। और ऊपर तै सब तै बड़ा तमगा जो मिल रहा है इसने बांझ का। के बोलण लाग रही सो? गुंजन का आगे तो चुप हो जाओ। फिर इसने बेरा ना सै, चलो मैं तो हो जाऊंगा चुप। हो गए इसके भतीजे या भतीजी। फिर सारी बात यो ही रोना रोना जरूरी हो के? जब तक काम पूरा नहीं हो ना, यो रोना नहीं चलेगा। रोवा ना, बेबे आ रही सै, खुशी की बात सै यार। खुशी की बात है। हाँ, तो आंसू बहाण लाग रही यार, समुद्र बना दिया घर का। मैं तो मेरी नणद के धोरै बैठ के राजी खुशी की बात करण लाग रही थी। राजी खुशी की तो बुझू। हाँ, तो ये पूछ ले। धोरै भी ना बैठू के इब। इब राजी खुशी बताओ कौन की तन्ने? ठीक ठाक बताओ है, न्यू कह सब ठीक ठाक है। हाँ, तो अर मेरी नणद मन्ने न्यू कह के भगवान देगा ना जिद आपे हो जाएंगे। हाँ, तो बहम सै ना, बहम का इलाज कोनी आखिर। इसके बहम हो गए। भाभी, तू जाके चाय बना ले, जा, मेरा सर में दर्द हो रहा है। सिर दुखे सै, चाय बना दे, सुनी कोनी के? और बेबे, बता, ठीक सै सब कुछ? भाई, क्यों किसी की बिराणी जाई ने दुखी राखे है? नू ना करे उसकी गैला, क्यों उसकी आत्मा ने दुखाओ? ए बेबे, तन्ने कोनी बेरा, इसका कारण के के सुनना पड़े हमने गाम में। ठीक सै भाई, थारी सोच थारे धोरै, मेरी सोच मेरे धोरै। अर गाम की बात माँ है, तो तू कति बावळा है, क्योंकि वो गाम तो कवारी छोरी ने माँ बना दे। अर तू दुनिया की सुन के घरां लड़ाई करे है। मैं नहीं कहूँ आज पाछे, ये तो टोक दिया तू। तो इसमें कहने वाली बात ए कोनी बेबे, और सही टोक्या है, ठोक दिया। एक बात और बताऊं तने, जिस माणस ने इस लुगाई के दर्शन हो जाए है ना, उसका कदे काम भी ना बने। ठीक सै भाई। इतने माड़े है। बैठ जा, राजी खुशी बतलावांगे बेबे। बस बतला ली। बढ़िया हो गया। हे भगवान, के सतीर चढ़ा होगा इसका, क्या खातर ल्या ठा गे यो? क्यों, तेरे या भी तकलीफ होगी? खेत में तो ले आया हूँ। अरे खेत में तो अपने के काम आओगा यो, बिना काम का फोन नहीं आलेगा सै। अरे सौ काम आ जाएंगे, टैन टून गेर लेंगे, बीच में लाग दी अड्डा। अरे मेरी बात सुन, फोन ही भी कौन तार लावे है, कान के लावैं और बात करें हैं। फिर भी तेरे के काम आओगा? गंदी आदत जा कोनी। मेरे सौ काम आओगा, नहीं काम आओगा तो पुलिस वाले पकड़ ले जाएंगे, टिकड़ा खा लूंगा और राजी सुथरा बैठ के ना। मतलब तने माननी नहीं मेरी बात? तो मेरी मानना है, तो मेरी मान दियो तो बता दे, मैं तेरी मान लूंगा। अरे मन्ने कौन सी नहीं मानी? तने कौन सी ए भी कोनी मानी। अरे मैं बूढ़ा हो गया, तने न्यू कहंदा कहंदा, सैनी कदे तो मेरी कदर कर ले, तेरा धणी सूं ना। साला, तू मेरा किमे भी ना लगदा, फलान धकड़, तने तो मेरा जलूस काढ रख्या है। तेरे नाम का बरत नहीं करदी हो मैं, के कोनी करया तेरी खातर? तो मेरा नाम का बरत ना करया कर, यो बरत करे है ना, यो मेरा बहुत महंगा पड़ा है। मतलब तने माननी नहीं, आडे खूंटे ठोकणे। मैं तो काम आई थी तेरे धोरे, फिर तू बेरा कोनी के पसंदर बनावे है। के काम आई थी? और मैं तेरे घर में कोई चीज ले आया हूँ, डगाई कोनी, समझ गई? मेरे गैल खसी ना पड़े। मैंने कोई ते एक तरफ आई तो तीसरी मंजिल पर टेंट ना चढ़े। तेरी माँ ईंट चुगदी चुगदी मर गई, आप मकान बना दे, ईंट ले आए होंगे, उसकी ईंट चुगड़िया तो घर ना बण्या। फिर ईंट ले आए ना, तो दो ईंटां सारा लाया होगा, तेरे घर तै तो कोनी गेर के आई, न्यू तो कोनी कुआई के रांड ने घर उधार दिया। सही कहवे है, जो काम माँ करे ना वही बेटा करेगा। तो दुनिया कहंदी आई है, अक माँ पे पुत्र, पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। देख, मन्ने माथा पचकाण की तो आदत कोनी। ओहो, तेरे भी सिर में दर्द होया के? ए भगवान, मन्ने तो आज बेरा पड़या है। दंदन तो पाड़े ना। मेरी बात सुन, बात सुन दे। बता। छोरी आ रही सै, और वह दोनों बहू और वह छोरी अपनी एक बात हो रही उनकी। तो अच्छी बात है। मैं न्यू कहूँ सूं, कह तो छोरी ने समझा ले, और ना मैं उस बहू के ना, वो छोरी का आगे ही मारूंगी। देख सैनी, मेरी बात सुन, ना तो तू मेरी मानदी, ना छोरी तेरी मानदी, ना बहू की तू मानदी। मतलब घर में ढाई माणस सां, सारे न्यारे न्यारे चाल, जब तक एक कुणबा नहीं होगा ना, इतना घर बसे कोनी। तो मन्ने न्यू बता दे, क्यूकर बसेगा? सारे एक राय कर लो, बस एक राय चालो सारे। मतलब मैं न्यू मान लियो भाई, इस बहू का नाबालग हो तो नहीं सरी। तो फिर एक बार जोर भी के चलेगा, तू बता, के करेगी तू? क्यों जोर क्यों चलेगा? के करेगी तू? बुला के इसका बाप ने भेज दे। अच्छा, फिर? कहेगा, भाई मैं कोनी ले जाऊं, तो वो कागज दिखा देंगे। ना, वो तो ले जाएगा, फिर के करेगी? और देख लेंगे कोई। और जो दूसरी आ, उसके भी ना हो तो? कलजीबा, इसी बाणी ना बात बोल्या करे। और तू सारा दिन कहना, इस बहू का बालक कोनी हो, बालक कोनी हो। मैं क्या झूठ बोलूं सूं? डॉक्टर आएंगे कहीं ना, तू तो जमा गीता पे हाथ धर के कहे है। क्यों खसी पड़या करे? मैं तो को काम आई होगी माँ की, मैं काम में कोनी तन तो। यो पाइप धरया उनका ना, मैं गेर के आऊं उनका धूप लोर के कूणा पे। या भी खराब हो गई कती। राम राम जी। न्यू चाणचक। क्या दे? राम राम। अरे हो रही है तेरी राम राम, फूकू तेरी राम राम ने। घर के की असल में तेरे तै बात करने का कोई फायदा तो सही नहीं। गुंजन है? तो के बात होगी बताओ, सरी न्यू छो मारे। अरे के बताऊं तने, सही के में बात करने का तू? हाँ जी। हाँ जी, हूँ जी, क्या हुआ था? ये पकड़ कागज। क्या है कागज? इन पर साइन कर दिए, तलाक के कागज हैं ये। तलाक? के बात है? बात क्या हुआ थी? छोरी ठीक ठाक आई थी, तलाक कुकर, के मसला है यो? आई ठीक ठाक थी, इसने बताई नहीं के? के बात गुंजन है? बेटी, के बात है? बात या है, इसके ना होंदे बालक, और मैं इसने राखूं ना एक तना लाख, तो मन्ने चाहिए तलाक। फिर बेटा बालक हो जाएंगे, इस पे के घणे दिन होए हैं, 1.5 साल तो होया ब्याह ने। तो मन्ने टेस्ट करवा लिए, दिखाया मैं डॉक्टर के, डॉक्टर ने हाथ जोड़ दिया, खड़ा जवाब दे दिया, ये क्या माँ ना बढ़ सकती। हैं? हैं, क्यों होता? हैं, मिला। ठीक सै स्याणा, उड़ै जाए का मेरा फायदा भी कोनी, बाड़े रह लूंगी। तो बेटी, किधर है? मेरे लेकर चा काला पानी। किसी बात करने लग रहे तुम? बेटा, कोई अनाथ आश्रम में तो बालक गोद लेके पाल लो, दुनिया पाले, घर क्यों उजाड़ो तुम? क्या थे? लोगां का गुण होना उठ रखा क्या हमने? म्हारे घर के साफ सीधी कहे कि भाई तेरा दूसरा ब्याह करांगे, हमने ले ले कितने ते भी। अनाथ आश्रम के रह के राह बताने लग गए। बेटा, किसी बात कर रहे हैं? क्या में बाड़ांगे चार आंगल की छोरी ने? लोग के कहेंगे, म्हारे पर ताने मारेंगे, बेइज्जती होगी म्हारी। हमने ठेका कोना, मेरे लेकर चाहे कुआं में धकाओ तो झेरे में गेरो। बेटी, समझाओ ना बटेऊ ने स्याणा, यो के होण लग रहा है? कोई बात ना माँ, जब इन्ने दूसरा ब्याह करणा है तो कर लेण दे। बेटी, तेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी। गुंजन के कहण लाग रही है? नणदोई जी, मेरी नणद का गेली नू ना करो, जिंदगी बर्बाद हो जाएगी मेरी नणद की। तो मन्ने ठेका ले राख्या, म्हारी होण लाग रही जिंदगी बर्बाद है, हम के करांगे फिर? हाँ तो कोई बात ना स्याणा, मैं बांझ सूं, मेरे बालक कोनी हो सकते। अर यो दाग तन्ने नहीं, भगवान लगाया है। अर आपका कसूर कोनी, इस चीज से तो मेरी भाभी भी लिकड़न लाग रही है। ये फालतू बातां में टेम खराब मत करे, आगी समझ में? ये कागज पकड़, इन पर साइन कर। ना। माँ, मान्या कर मेरी माँ। ना, मैं तलाक ना देण दूं बेटी। कह दी ना माँ, के करेगी तू? मैं इनके काम की कोनी रही माँ। बांझ सूं मैं बांझ, मैं बालक पैदा नहीं कर सकती माँ। अर नुए भाभी। के बात है? इब तेरी बेटी गैल बन रही है तो तेरा आंख्यां में पाणी आ गया, या किसे की बेटी कोनी? बेटी दे दे तलाक अर घरां बैठ जा, जब बेरा पटेगा इसने। ठीक सै बाबू, मन्ने सोची ना थी मेरी माँ की इतनी छोटी सोच सै, अर उस सोच के कारण या मेरी भाभी ने इतना परेशान करेगी। माँ, के कुछ नहीं करे इस बहू ने, तेरे घर का काम करे, तेरी सेवा करे, कदे आज ताईं कमी रहण दी है? तेरे ताने सुणे चुपचाप, पर कदे घर तै बाहर लिकड़ने की नहीं सोची, अपने घर क्यां तै भी नहीं बताई, भीतर सबर का घूंट पीगी। अर तन्ने के करया माँ, एक सेकंड में घर तै लिकड़ जा, अपने छोरे का दूसरा ब्याह कर दूंगी। गुंजन, बेटा या तो अनपढ़ है, यो पढ़्या लिख्या हो गया, यो भी इस बहू का ताने मारे है। अक न्यू के बाबू इसका बालक कोनी, उसकी ने काढ दो घर तै। ठीक सै बाबू, आज इसकी भाण का घर उजड़ेगा तो इसकी भी आँख खुल जाएंगी, है ना भाई? सुखी, एक बार सोच ले भाई, हाथ जोड़ूं तेरे आगे। मन्ने के सोचनी है ना, ना माँ। इन्ने क्यों पाड़ण लाग रहे हो? कागज और तैयार हो जाए, मैं फिर ले आऊंगा। सारी गलती मेरी है बेटा, मेरी आंख्यां पे पट्टी बंध रही थी, मन्ने नू ना बेरा था अक बांझ लुगाई भी इतनी तपस्या कर सके। बेटी, जब मेरे ऊपर पड़ी ना जी, मन्ने न्यू बेरा पाट्या, किसे की बेटी ने इतना दुख ना दिया। मन्ने माफ कर दे मेरी लाडो। ना माँ, हाथ ना जोड़ो, ये हाथ तो आशीर्वाद देने खातर है। तम बड़े हो, किमे कह दिया तो कोई बात कोनी, मन्ने कदे गिला कोनी मन्ने थारा। बड़े होने कह दे, इन्हें तलाक नहीं देगा। हाँ जी, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है थारे ते, थारे पाँव पकड़ पाँव पड़न ला रहे हो। मेरे ने तलाक ना दो। मेरा हाथ जोड़ने की कोई जरूरत ना जी, आपके हाथ तो आशीर्वाद खातर बने हैं। अर गुंजन, बता दे। माँ, के बता दे? यो तो हमने सिर्फ खेल खेल्या था। जो तेरी आंख्यां पट्टी बंध रही है ना, सिर्फ इसने हटाण खातर। मैं तो तन्ने आईना दिखाणा चाहूँ थी कि हम किसे ने दुखी करांगे ना, तो काल ने वो ही दुख म्हारे ऊपर भी पड़ेगा। अर आज जब तेरी बेटी पे बीती, तो तेरा कालजा पाट गया। माँ, सोच इसके माँ बाप पे के बीती होगी माँ, या रो रो के जब उन्हें बताती होगी माँ, सोच माँ। मैं सारे की गुनहगार हूँ। ना माँ, मैं सबको माफी इस घर में सारे तो इसने दुखी करया करते माँ, ना खसम सुणे ना माँ सुणे। माँ, इतना भी किसी ने दुखी ना करो कि वो नू कहे कि मन्ने मौत दे दो। अर किस आगे बताऊं गुंजन? तन्ने कितनी की बताई है थारे घर के आगे? ना बेटा, मैं मेरी बेटी ने आगे दुखी ना करूं, हम भी अनाथ आश्रम में ले आओगे। बस हमने सिर्फ यो डोंडरे ने यो ढोंग करया, सिर्फ आपकी आंख खोलण खातर। एक मिनट, एक तेरा समझ में आई कि नहीं? बाबू, सारी समझ में आ गई। अके? कि जो हमने करा वो बहुत गलत करा। और इसका मामा की चार छोरी है ना, उनमें ते गोद लिया वहाँ। बेशक ती छोरी हो। भाई, छोटा दिल ना करे, जब ये भगवान देगा ना, तो छप्पर पाड़ के देगा। टेंशन ना लेवे तू, बस अपने दिल ते किसी का बुरा ना करे, फिर भगवान सबके में सुन लेगा तेरी। ना बेबे, सही कहो। औलाद होना और ना होना ने ऊपर वाला का हाथ में है। आगी समझ में? इब इन्ने भी समझा दो। बालक ना पाला दे, उसते बड्डा के यार? समझा दो। आप बताओ सियाणे आदमी। देख लो जी, ये हमारी छोटी सी स्टोरी थी कि जिस लुगाई के माँ बनने का सुख किस्मत में ना हो, वा कितने दुख सहन करे है, कितने का अपमान सहन करे है, उसका डली डली बैरी हो जाए है। घर के माणस भी और तन के कपड़े भी किसी का हाथ में कोनी हुंदा। माँ बनना ना बनना वो तो ऊपर वाला का हाथ में है, पर हम इंसान होके भी या इतनी मोटी गलती कर दिया। उसने भी जीण का हक सै। इस धरती पै आई है तो वा भी जीवेगी। अरे इब तो भाई हॉस्पिटल की काफी चीजें चली हुई हैं भाई, अगर बालक ना भी हो तो किते गोद ले ले, उसकी किस्मत खुल जाएगी। तो जितना हो ना उतनी मदद करो, मिलजुल करो, क्योंकि छोटी सी जिंदगी है, कद खत्म हो जा बेरा नहीं पाटा है। अरे एक बात और कहूंगा भाई, अक सेर दूध अर एक पूत भगवान सब नै दे, पूत बिना भी कोई नहीं रहना चाहिए, दूध बिना भी।